आज खा के सही है सखी कमला पसंद, खाके कमला पसंद सोया मारे दाना दोन, खाके कमला पसंद सोया मारे दाना दोन। वो नहीं से भर मुँह खा के रखेला सखी रे सिस्टम हिला के। 2 मिनट में हमर मसीनिया क देता सखी गरम। आज खाके कमला पसंद आ सैया मारेला दनादन। जहाँ दोस्तों बिल्कुल सही सुने, एक गाना अभी नया आया हुआ है जो कि पूरे सोशल मीडिया पर तहलका मचा कर रख दिया है। दोस्तों आप लोग समझ रहे होइएगा कि क्या मारने का बात हो रहा है। और इसके गाने का अगला बोल है कि मुंह से चिबा के हाथ से दबा के कदेला रे सखी मियाज हमार तंग। तो रउआ लोग समझ गए हम कि में का दबावल जाता आ का ढुकावल जाता। बात यह बा ये गाना पर जवन की कमला पसंद के भी मार्केट पूरा अच्छा तरह से गिर चुकल बा। ई गायकर नायका सब गा करके देखी कि फिर से कमला पसंद के मार्केट में ला रहल बा। यह एक गाना ए पर आइल बा जवन के रउआ लोग पहले सुनले भी हो हम कि खाके कमला पसंद आ सैया मारेला दाना दन। तो दोस्तों यह गाना बा जौन की भोजपुरी में पूरा चैनल पर आजकल देखी फेसबुक रील्स इंस्टाग्राम सब सोशल मीडिया पर तहलका मचा के रख दिल बा। तो ये गाना में कितना सच्चाई बा आ का ई गाना सही बा कि गलत बा रउआ लोग कमेंट में जरूर बताई। काहे से कि कमला पसंद के में भोजपुरी के गायकर लोग प्रमोट कर रहल बा। यही खातिर हम वीडियो बनैनी है कि रउआ लोग के ई गाना कैसन लागल बा आ एमे का बात हो रहल बा कि आखिर कमला पसंद जब मुंह से चिबा के तो हाथ से का दबावे के में बात होला। ये रउआ लोग समझ गए हम जौन कि गानवा में रउआ लोग सुनले भी हो आ ना सुनल हम तो रउआ लोग सुन ली कि देखी ई गानवा के नतिया बनावल गई बा कि मुंह से चिबा के हाथ से दबा के सखी कदेला मियाज हमार तंग। आ ओकरा बाद तब कमला पसंद खा के सैया मारेला दाना दन। यह बा दोस्तों ये गाना के बोला। और रउआ लोग के वीडियो अच्छा लगे लाइक कीजिए, कमेंट करिए और शेयर करिए।